संगवारी मन ला जय जोहार अउ नमस्कार। अगर आप मन हमर वीडियो से, हमर चैनल से हमेशा जुड़े रहना चाहत हव, तो ये सब्सक्राइब के बटन ला दबा देव, अउ नया नया वीडियो के नोटिफिकेशन पाना चाहत हव, तो ये बेल आइकन ला दबा देव। ओखर सुरता मोला बिकट सतावत हे। गौर फरमाइएगा कि ओखर सुरता मोला बिकट सतावत हे। अबे मोबाइल लगा, गुरुजी आवत हे। अबे कहाँ आवत हे गा? अबे कोनो नहीं आते, मजाक करे हूँ। अरे भाई सुन ना यार, कोनो दर्द वाला शायरी सुना ना। दर्द वाला? ब्रेकअप हो गया का बे? वैसा नहीं, समझ ले। ऐसे सुन, मैं तोला प्यार करें अबला समझ के। वाह, वाह, वाह। मैं तोला प्यार करें अबला समझ के, तोर ददा ह मोला पीट दिस तबला समझ के। चल बे, एमा दर्द कहाँ है? चल बे, तोला शायरी में दर्द नजर नहीं आइस? अबे ओकर ददा मारिस हे, कतका दर्द होइस भाई, अभी तक ले पिरावत हे, दर्द ही दर्द। दोहा कैसे सुताथे बे? बे, बे, अरे! का हो गे बे? सुतत हस का बे? का हो गे बे? सुतत रहे, तेला देख के उठा दे। देखत हस टूरा ला, सुते बिचारा ला, तेन ला उठा के पूछत हे, सुतत हस का? कैसे आज बबा नहीं आवत हे? अबे, हमर गुरुजी बबा बबा झन कहे कर ओला, अउ रोज गुड मॉर्निंग के बेरा बबा कहिथस ना ओला, एक आध दिन फंस जाबे बबा के चक्कर म। चल बे, बबा है बबा। अबे बाबा आवत हे। गुड मॉर्निंग बाबा। कोन रे, कोन बाबा बोलिस रे? कोनो बाबा नहीं कहे सर, आप मन ला धोखा होइस होही। धोखा वोखा नहीं होय हे मोला, मैं अपन कान ले सुने हूँ। देखा तो बाबा कोन कहिस हे मोला, फेर अभी पढ़ा लेत हूँ, फेर ओकर बाद बताइहाँ। अच्छा, काली तुमन ला जोन होमवर्क दे रहे हैं, तेला कोन कोन करके आए हे? चला, एक एक करके उत्तर देवा। हाँ, तो चल, पहली तैं बता, ये धरती काबर घूमथे? सुन न गुरुजी, बने खाए पिए कर, कमजोरी आगे होही, तेकरे सेती चक्कर चक्कर लागथे, अउ धरती घूमत हे तइसे लागथे। वाह रे डेढ़ होशियार, तैं ह तो रहन दे। अच्छा, तैं ह बता, 1 मई के बारे में का जानथस? गुरुजी, जब दो या दो से अधिक चीजें मिंझरा हो जाती है, तो उसे 1 मई कहते हैं। अबे गधा, मैं वो वाले 1 मई के बारे में बात नहीं करत हूँ, मैं हा तारीख वाले 1 मई के बात करत हूँ। वोला तो मैं नहीं जानूं गुरुजी। अरे गधा, कभू तो अपन बुक ला खोल के पढ़ ले कर। गुरुजी, मैं तो अपन एक ठो बुक ला रोज खोल के पढ़ता हूँ। अरे कौन सा बुक? फेसबुक। भाई कहता है, ए शायर, अतेक बड़ ढुड़मा हो गए हस, अउ अभी तक ये लइका मन संग बैठ के पढ़त, तो शरम वरम आथे धन नहीं? ना उम्र की सीमा हो, ना जन्म का हो बंधन। चुप रे। अच्छा, चल तैं ए बता कि जिंदा रहे बर का चीज के जरूरत रहिथे? नहीं जानव गुरुजी। अरे तोला जेन आथे तेन बता, ऐसे नहीं जानव कहे ले नहीं चलय। जिंदा रहे बर का चीज के जरूरत रहिथे? जिंदा रहने के लिए तेरी कसम, एक मुलाकात जरूरी है सनम। चुप रे। अरे कस रे लइका हो, तुमन मोला जानबूझ के लागथा का रे अइसने? अउ जानबूझ के मोला परेशान करथा का तुमन? नहीं गुरुजी, हम सब टीचर मन ला ना अइसने उत्तर देथन। हमर नजर में ना कोनो गुरुजी मन के बीच में कोनो भेदभाव नहीं है, ओकर से सब ला हमन अइसने उत्तर देथन। का कहे? मतलब, हमन सब गुरुजी मन के ना अइसने इज्जत करथन। अरे, मोला जइसन तुमन परेशान करत हा ना, अब जा महूँ तुमन ला सराप देवत हा सब जम्मो झन ला, अब तुमन अइसने परेशान होहा। अरे, मोला जइसन तुमन परेशान करत हा ना, अब जा महूँ तुमन ला सराप देवत हा सब जम्मो झन ला, अब तुमन अइसने परेशान होहा। हे भगवान, आप मन के आशीर्वाद से आज मोला गुरुजी के नौकरी मिल गे हे। अउ आज मोर पहला दिन हे, त भगवान मोला आशीर्वाद देवा, मैं सब लइका मन ला अच्छा से पढ़ा सकंव अउ अइसे पढ़ा सकंव कि ओमन के भविष्य ला अच्छा बना सकंव। गुरुजी, गुरुजी, चाम चटिया, गुरुजी ला मारो उठा के पटिया। अरे, मोला जइसन तुमन परेशान करत हा ना, अब जा महूँ तुमन ला सराप देवत हा सब जम्मो झन ला, अब तुमन अइसने परेशान होहा। त लइका मन, आज मैं तुमन ला पाठ पढ़ात हौं, जैसे को तैसा।